अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ग्लोबल राउंड अप सां गॾु मां आहियां तव्हांजी मेज़बान सैमा वाहब। नाज़रीन, मजमूई तौर ते हलंदड़ हफ़्ते में आलमी सियासी जेके तब्दीलियूं आयूं आहिनि, गॾोगॾु इक़्तिसादी या समाजी जेके तब्दीलियूं हिन हफ़्ते में समूरी दुनिया में नज़र आयूं, उनखे डिस्कस कंदासीं। अॼोके प्रोग्राम में जेके मौज़ू शामिल हूंदा उन में सभ खां पहिरीं असां ज़िक्र कंदासीं शाम बाबत एक रिपोर्ट मंज़र आम ते आई आहे। उन रिपोर्ट में छा चयो वियो आहे उहो तव्हां सां शेयर कंदासीं। प्रोग्राम में ॿियो मौज़ू हूंदो ऑरलैंडो में जेको दहशतगर्दी जो बदतरीन जेको वाक़ियो साम्हूं आयो आहे, उन हवाले सां समूरा तफ़सील बि तव्हां सां शेयर कंदासीं। प्रोग्राम जो टियों मौज़ू हूंदो अमेरिका जे ॻुझे इदारे CIA जे सरबराह पारां दाइश खे आलमी ख़तरो करार ॾिनो वियो आहे। ऐं प्रोग्राम में चौथों टॉपिक हूंदो अमेरिका में जेके सदारती चूंडुनि जे हवाले सां जेका गहमा गहमी उते हलंदड़ आहे ऐं ॿ उम्मीदवार जेके आहिनि उहे नामज़द थियण खां पोइ हिन वक़्तु उन्हनि जूं उते छा सरगर्मियूं आहिनि उन हवाले सां बि तव्हांखे ॿुधाईंदासीं। ऐं नाज़रीन, हाणे सभ खां पहिरीं प्रोग्राम जी शुरूआत कंदासीं शाम जे मसइले बाबति। नाज़रीन, शाम में गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां घरू वेड़ जे नतीजे में लॻभॻि लखे माण्हू जेके आहिनि उहे पंहिंजी जान विञाए चुका आहिनि। गॾोगॾु केतिरा ई किरोड़ माण्हू जेके आहिनि उहे बेघर थिया आहिनि ऐं दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में उहे पनाह हासिल करण ते मजबूर थिया आहिनि। यकीनी तौर ते शाम में जी जेका सूरत आहे उहा काफ़ी गंभीर ऐं उलझल क़िस्म जी सूरत आहे। शाम जे मसइले ते जेको आहे रूस ऐं अमेरिका पारां मुदाख़लत करण बावजूद शाम में अमुन हिन महिल ताईं बहाल न थी सघियो आहे। वेझर में जेका रिपोर्ट शाया थी आहे इन हवाले सां त शाम में जेके इमदादी कमनि जे हवाले सां जेके दुनिया जूं मुख़्तलिफ़ तंज़ीमूं ते कमु कनि थियूं उन्हनि तंज़ीमुनि खे शाम में इमदाद पहुचाइण जे हवाले सां कहिड़ा मसइला आहिनि उन्हनि खे मुंहुं ॾियणो पवे थो, उन हवाले सां रिपोर्ट हिकिड़ी शाया कई वई आहे। उन रिपोर्ट में इहा शइ जेका आहे महसूस कराई वई आहे ऐं इन शइ ते ख़दशनि जो बि इज़हार कयो वियो आहे त शाम में जेके इमदादी कारकुन आहिनि उहे कहिड़ियुनि तकलीफ़ुनि खे उते मुंहुं ॾियनि था ऐं केतिरनि ॾुखाइनि खां पोइ उहे जेकी शामी अवाम आहे उन ताईं उहा इमदाद पहुचाइनि था। इन इमदाद पहुचाइण जे अमल में इन रिपोर्ट में गॾियल क़ौमुनि ते काफ़ी जेके आहिनि उहे इल्ज़ाम साम्हूं आया आहिनि। इन रिपोर्ट में इहा शइ ज़ाहिर कई वई आहे त गॾियल क़ौमुनि पारां जेका शाम जे मसइले ते जेको रोल अदा कयो पियो वञे उहो गैर जानिबदार न आहे ऐं इन समूरे मामले में गॾियल क़ौमूं ऐं शाम जी जेका हुकूमत आहे उहा सुठे तरीक़े सां जेको इमदाद जो जेको मरहलो आहे उनखे मुकमल थियण लाइ ज़ोर नथी ॾे ऐं शाम में जेको अमुन जो जेको हिकिड़ो ख़ाल गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां भरिजी न सघियो आहे। इन सूरतहाल में इन रिपोर्ट जे ज़रिए ॼाणींदासीं त शाम में जेके इमदादी कारकुन आहिनि ऐं गॾोगॾु शाम में जेके शामी हुकूमत जेका उते हिन वक़्तु कहिड़े तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहे ऐं शामी हुकूमत जी रिट उते केतिरी बहाल आहे, ॼाणींदासीं इन रिपोर्ट जे ज़रिए। शाम में घरू वेड़ जे नतीजे में हिन महिल ताईं जिते इंसानी ज़िंदगी मफलूज बणियल आहे उते हुकूमती तौड़े आलमी तंज़ीमुनि जूं कोशिशूं माठार जो शिकार आहिनि। शाम में गुज़िरियल 5 सालनि दौरान हलंदड़ घरू वेड़ सबब हिन महिल ताईं 2.5 लख खां बि वधीक माण्हू मौत जो खाज बणिया आहिनि ऐं लॻभॻि 1 करोड़ 20 लख खां वधीक माण्हू लॾपलाण करण ते मजबूर बणिया। शाम जे मसइले खे हल करण लाइ आलमी ताक़तुनि मुदाख़लत कई ऐं मुदाख़लत जे नतीजे में आरज़ी जंगबंदी पिणु थींदी रही, पर तंहिं बावजूद शाम में अमुन जो क़याम क़ाइमु न थी सघियो। इन ॾस में शाम जे मसइले ते शाया थींदड़ रिपोर्ट में कुझु अहम मामलनि ते नज़रसानी जी घुर्ज महसूस कराइण जी कोशिश कई वई। शाम में घरू वेड़ सबब शामी अवाम सख़्त मुतासिर थियो। गॾोगॾु शाम में अमुन लाइ रूस ऐं अमेरिका जी मुदाख़लत खां पोइ बि शाम में आरज़ी जंगबंदी जे नाले में आम इंसानी ज़िंदगी मुतासिर थींदी रही आहे। इन सूरतहाल में शाम बाबति हिकु रिपोर्ट में गॾियल क़ौमुनि ते पंहिंजनि उसूलनि जी ख़िलाफ़ वर्ज़ी जा इल्ज़ाम लॻाया विया आहिनि। रिपोर्ट में चयो वियो त गॾियल क़ौमूं शाम में इमदाद जी फ़राहमी में हुकूमती असर खे वाज़े कयो आहे ऐं गॾियल क़ौमूं शामी हुकूमत खे उन ॻाल्हि जो मुकमल अख़्तियार ॾिनो आहे त शाम जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जिते गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां इमदाद न पहुचाई वई आहे उते हुकूमती असर खे रद्द नथो करे सघिजे। रिपोर्ट मुताबिक़ शाम में इंसानी ज़िंदगी जे बचाव लाइ आलमी इदारनि पारां कोशिशूं त जारी आहिनि, पर गॾियल क़ौमुनि पारां शामी हुकूमत खे इन ॻाल्हि जी बि इजाज़त ॾिनी वई आहे त शाम में इमदाद जी फ़राहमी में हुकूमत जेको चाहे रस्तो अख़्तियार करे सघे थी ऐं इन ॾस में मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि पारां इन अमल ते ख़दशा ज़ाहिर कया विया आहिनि। शाम में 50 खां वधीक इंसानी हक़नि ऐं सिविल सोसाइटी जे ग्रुपनि इन रिपोर्ट जी हिमायत कई आहे, जंहिं मुताबिक़ गॾियल क़ौमुनि बाग़नि जे कब्ज़े हेठि आयल इलाइक़नि में मदद फ़राहम करण जे मुतालबनि खे नामंज़ूर कयो।
जंहिंमां इहो तासिर उभरे थो त आलमी तंज़ीमुनि पारां शामी अवाम लाइ इमदाद जे हिक जहिड़े निज़ाम तहत जेकर इमदाद फराम कई वञे थी त उन में शामी हुकूमत जी वाज़े मुदाख़लत आॾो अचण सबबि इमदाद जी फरामी में खेनि मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। रिपोर्ट में इहो इल्ज़ाम लॻायो वियो त शामी हुकूमत जी मुदाख़लत सबबि हज़ारे शामी मारिजी चुका आहिनि। ॿिए पासे गॾियल क़ौमुनि जो चवणु हो त इन रिपोर्ट में क़ौमी ऐं आलमी इमदादी कारकुननि जे नालनि खे बदनाम कयो वियो आहे। गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल बान की मून जे तर्जुमान स्टीफन डोरजा ख़ाबरू इदारे खे ॿुधायो त शाम जे मसइले में हुकूमत तोड़े कंहिं बि मेंबर मुल्क खे इमदादी कमनि में कॾहिं बि रुकावट विझण जी इजाज़त नाहे ॾिनी वई। शाम में गॾियल क़ौमुनि जी कार्रवाइनि बाबति ही रिपोर्ट जारी कई वई आहे। सीरिया कैंपेन ग्रुप पारां ही रिपोर्ट शाया कई वई। ग्रुप पाण खे शाम जे पुरअमन ऐं जमहूरी मुस्तक़बिल लाइ हिकु आलमी एडवोकेसी सॾायो वेंदो आहे। इहा रिपोर्ट शाम में कम कंदड़ 50 कारकुननि जे इंटरव्यूज़ ते ॿधल आहे। रिपोर्ट मुताबिक़ शामी हुकूमत ख़िलाफ़ बग़ावत जी शुरूआत में मौजूद ॾखण शहर दारिया में इमदादी एजेंसियुनि पारां इमदाद फराम करण जी कोशिश जी सूरत में हुकूमत गॾियल क़ौमुनि खे शाम अंदरि कम करण जी इजाज़त खे ख़त्म करण ऐं गैर शामी अमले जे वीज़नि खे ख़त्म करण जी पिणु धमकी ॾिनी। रिपोर्ट मुताबिक़ शामी हुकूमत गॾियल क़ौमुनि पारां कंहिंखे ऐं कॾहिं इमदाद फराम करण जी कोशिश दौरान इन धमकी जे तसलसल खे इस्तेमाल कयो। रिपोर्ट में दावा कई वई त गॾियल क़ौमुनि जी इमदादी एजेंसियुनि शामी हुकूमत सां गॾियल सहकार जूं पंहिंजूं शर्तूं पेश करण बजाए हुकूमती रुकावटुनि खे क़बूल कयो, जंहिं सबबि शामी इलाइक़नि में इमदादी कमनि दौरान फर्माबरदारी जो कल्चर पैदा थियो। रिपोर्ट मुताबिक़ इन अमल सां शामी हुकूमत खे बाग़नि जे कब्ज़े हेठि आयल इलाइक़नि में इमदादी एजेंसियुनि ते कंट्रोल हासिल थियो ऐं हुकूमती कब्ज़े हेठि आयल इलाइक़नि खे जंग जे हथियार तौरु इस्तेमाल कयो वियो। वर्ल्ड फूड प्रोग्राम मूजिबि हलंदड़ साल अप्रैल में रुगो दमिश्क मां मोकिलियल 12% खुराक जी इमदाद हुकूमती कंट्रोल खां ॿाहिरि इलाइक़नि ताईं पहुची सघी। शामी अवाम इन इमदाद जे आसिरे जे ओसेड़े में वेठल हूंदी आहे, छो जो शाम में गुज़िरियल 5 सालनि खां हलंदड़ घरू वेड़ सबबि ॿारनि जी तालीम, रोज़गार, कारोबारी सरगर्मियूं तोड़े इंसानी हक़ मजरूह थी रहिया आहिनि। इन सूरतहाल में सिर्फ़ आलमी इमदादी इदारनि पारां खेनि ज़िंदगी जो गाॾो धिकण लाइ सिर्फ़ इमदाद ई मिलण संदनि लाइ वॾी ख़ुशनसीबी आहे, पर हुकूमती रुकावटुनि इन इमदादी अमल खे बि जानिबदार बणाए छॾियो आहे। इन रिपोर्ट ज़रिए शामी हुकूमत तोड़े गॾियल क़ौमुनि खे आम इंसान जी ज़िंदगी लाइ सिर्फ़ इमदाद जे ज़रिए खे मौसर ऐं जानिबदार बणाइण लाइ आलमी इमदादी इदारनि खे मुस्बत जटादार ऐं जानिबदारी सां कमु करण ते ज़ोर भरियो वियो आहे त जीअं शामी अवाम खे इमदाद ताईं पहुच मिली सघे। जिते शामी पनाहगीरनि जो मसइलो आलमी ताक़तुनि खे गॾु वेहण ते मजबूर कयो ऐं पनाहगीरनि जे वधंदड़ अंग ते मुख़्तलिफ़ मुल्कनि पारां जटादार हिकमत अमली तयारु करण ते गौर वीचार थी रहियो आहे ऐं ॿियनि मुल्कनि जी पॉलिसियुनि ते पिणु सोचियो पियो वञे त यकीनन शाम में हलंदड़ घरू वेड़ दौरान आम इंसान लाइ इमदाद जी पहुच खे बि यकीनी बणाइण आलमी इदारनि तोड़े शामी हुकूमत ते फ़र्ज़ बणिजे थो त जीअं उतां जे अवाम खे घटि में घटि जीअण लाइ ॿिनि वेलनि जी मानी नसीब थी सघे। हिक पासे शाम जे मसइले जे हल लाइ रूस ऐं अमरीका जी शाम में मुदाख़लत बावजूदि शाम में अमन क़ाइमु करण लाइ का वाज़े हिकमत अमली न ठही सघी आहे। गॾोगॾु शाम में ॿई आलमी ताक़तूं पंहिंजी सियासी हिकमत अमली जी दावा कंदियूं रहनि थियूं, पर रूस जेको शाम जो मज़बूत इतिहादी आहे तंहिं शामी सदर जी पोज़ीशन मज़बूत करण लाइ शामी हुकूमत जी मदद कई ऐं पंहिंजी रिट बहाल करण में शामी सदर खे मज़बूत कयो। इन सूरतहाल में अमरीकी सिफ़ारतकारनि शाम में फ़ौजी कार्रवाई ते ज़ोर भरियो आहे। दर्जने अमरीकी सिफ़ारतकारनि हिकु मेमो ते सही करे शाम में फ़ौजी कार्रवाइनि ते ज़ोर भरियो। सिफ़ारतकारनि मेमो ते सही कंदे अमरीकी हुकूमत जी पॉलिसियुनि ते सख़्त तनक़ीद कई ऐं इन ॻाल्हि जो मुतालबो कयो त शामी सदर बशार उल असद ख़िलाफ़ टारगेटेड फ़ौजी हमला कया वञनि। इन मेमो ते अमरीकी परॾी वज़ारत समेत ऐं आला दर्जे जे ऑफिसरनि जी सही थियल आहे। मेमो तहत अमरीकी सिफ़ारतकारनि जो मौक़िफ़ हो त मौजूदा पॉलिसी शामी सदर बशार उल असद खे ताक़त में रहण लाइ मदद फराम करे रही आहे ऐं इहा पॉलिसी अपोज़िशन जे ख़िलाफ़ आहे। इन क़िस्म जे इख़्तिलाफ़ी मौक़िफ़ जे दस्तावेज़नि खे परॾेही वज़ारत लाइ मोकिलण त यकीनन ग़ैर मामूली त नाहे, पर एॾे वॾे तादाद में व्हाइट हाउस जे मौक़िफ़ जे ख़िलाफ़ सिफ़ारतकारनि पारां आवाज़ उथारण ग़ैर मामूली क़दम आहे। अमरीकी परॾी वज़ारत खे मोकिलियल ख़त में इन ॻाल्हि ते ज़ोर भरियो वियो त शामी सदर बशार उल असद ख़िलाफ़ फ़ौजी कार्रवाइनि में तेज़ी आंदी वञे, छाकाणि त मौजूदा अमरीकी पॉलिसियुनि सां हुकूमत बाग़नि सां ॻाल्हियुनि लाइ दॿाउ महसूस न कंदी।
इन ख़त में इन ॻाल्हि बाबति बि ख़दशा ज़ाहिर कया विया त शाम लाइ जंहिं पॉलिसी ते अमल कयो पियो वञे उन सां अमुन अमल जो ख़ात्मो थींदो, जंहिंसां बशार उल असद हुकूमत खे फ़ाइदो थींदो। इन सूरतहाल में शामी हुकूमत ऐं अपोज़िशन ॿिन्ही पार्टियुनि फायरबंदी जी ख़िलाफ़वर्ज़ी जारी रखी आहे। बज़ाहिर शामी सदर बशार उल असद ऐलानियल तौर ते आरज़ी जंगबंदी खे जारी रखियो आहे, जंहिंमें रूस ऐं ईरान पारां खेसि फ़ौजी हिमायत हासिल आहे, जेके हल्ब जहिड़े अहम शहर समेत स्ट्रेटेजिक लिहाज़ खां अहम इलाइक़नि जी ॿीहर अमलदारी चाहिनि था। नाज़रीन, शाम बाबति रिपोर्ट तव्हां ॾिठी। मजमूई तौर ते शाम जी सूरतहाल में जेका असांखे हिकिड़ी शइ नज़र आई त उते अमेरिका ऐं रूसी मुदाख़लत खां पोइ बि जेका शामी हुकूमत आहे उहा अमुन क़ाइमु कराए न सघी आहे। बशार उल असद जी जेका पोज़ीशन आहे उहा हिन वक़्तु काफ़ी मज़बूत आहे। इन सूरतहाल में अमरीकी सिफ़ारतकारनि पारां जेका ब्रीफिंग ॾिनी वई आहे उन में इहा शइ वाज़े तौर ते चई वई आहे त अमेरिका खे शाम बाबति जेका पंहिंजी परॾेही पॉलिसी आहे उनखे तब्दील करणो पवंदो, छो त इन पॉलिसी तहत शाम में अमुन मुमकिन नथो थी सघे ऐं इन पॉलिसी तहत शामी सदर जी जेका पोज़ीशन आहे उहा वधीक मज़बूत थी रही आहे ऐं शामी सदर जे ख़िलाफ़ जेके उते जेके बाग़ी आहिनि उन्हनि जूं जेके फ़ौजियुनि ख़िलाफ़ जेके कार्रवायूं आहिनि उन्हनि खे घटि करण लाइ अमेरिका खे परॾेही पॉलिसी में तब्दीली आणी पवंदी। इन तहत ई शाम में अमुन क़ाइमु कराए सघिजे थो। ऐं नाज़रीन, हाणे प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं ऑरलैंडो में थियल दहशतगर्दी जे बदतरीन वाक़े जो। नाज़रीन, अमेरिका जी रियासत फ्लोरिडा जे शहर ऑरलैंडो में बदतरीन दहशतगर्दी जो वाक़ियो पेश आयो, जंहिंमें मजमूई तौर ते 50 माण्हू मारिजी विया आहिनि ऐं 53 खां वधीक ज़ख़्मी थिया आहिनि। नाज़रीन, इन वाक़े जे अगरि पस मंज़र ते ॻाल्हाइजे त यकीनी तौर ते अमेरिका में जेके हथियारनि जी ख़रीदारी ऐं विकिरो जी जेका पॉलिसी आहे उहा यकीनी तौर ते सवाल निशान आहे, छो त ऑरलैंडो जे बदतरीन वाक़े खां पोइ ओबामा जी जेका इंतज़ामिया आहे उन ते काफ़ी सवाल उथी रहिया आहिनि त ओबामा हथियारनि जे विकिरे या ख़रीद ते जेका उहा कहिड़े नमूने उन पॉलिसी खे शफ़ाफ़ बणाए सघे थो, छो त इन वाक़े खां पोइ सदर बराक ओबामा जेके मुतासिर आहिनि उन्हनि जे ख़ानदाननि सां मुलाक़ात बि कई ऐं उते जेके मारिजी विलनि जी अयादत बि कई। ओबामा उन दौरान उते इन ॻाल्हि ते ज़ोर भरियो आहे त अमेरिका में जेके हथियारनि जी ख़रीदो फ़रोख़्त जो कानून आहे उहो अमेरिका में सियासत जी गठजोड़ सबबि जेको आहे उहो रोलड़े जो शिकार आहे ऐं इन सूरतहाल में अमेरिका में हिन वाक़े खां पोइ हथियारनि जे ख़रीदण ऐं फ़रोख़्त करण में यकीनी तौर ते इन पॉलिसी खे ॾिसणो पवंदो, छो त अगरि हाणे बि इन बाबति जेका आहे उहा कानून साज़ी न कई वई त ईंदड़ वक़्त में अहिड़े क़िस्म जा वाक़िया थियण जा चिटा इम्कान मौजूदु आहिनि। अमरीकी रियासत फ्लोरिडा जे शहर ऑरलैंडो में पुलिस मुताबिक़ हम जिन्स परस्तनि जे हिकु नाइट क्लब में फायरिंग जे वाक़े में घटि 50 माण्हू मारिजी विया। हमलेआवर बाबति ॼाण मिली त संदसि इस्लामी शिदत पसंदी ॾांहुं रुझान हो। अमरीकी सदर बराक ओबामा पंहिंजे बयान में फायरिंग जे वाक़े खे दर्जने माण्हुनि लाइ ख़ौफ़नाक क़त्लेआम करार ॾिनो। वाक़े बाबति पुलिस एहलकार जो चवणु हो त वाक़े जे 3 कलाकनि खां पोइ शहर में वाक़े पल्स क्लब में दाख़िल थी हमलेआवर खे मारियो वियो, जंहिं केतिरनि ई मासूम माण्हुनि खे क़त्ल कयो। पुलिस मूजिबि हमलेआवर जो नालो उमर मतीन हो ऐं संदसि उमिरि 29 साल हुई। उमर मतीन 2007 में हिकु अमरीकी निजी एजेंसी कंपनी में सिक्योरिटी गार्ड रहियो हो, जे 12 जून 2016 ते हम जिन्स परस्तनि जे नाइट क्लब ते हमलो कयो, जंहिं जे नतीजे में 50 माण्हू मारिजी विया ऐं 53 माण्हू ज़ख़्मी थिया। वाज़े रहे त हीउ वाक़ियो अमरीकी तारीख़ में फायरिंग सबबि थियल क़त्लेआम जो बदतरीन वाक़ियो हो। अमरीकी ख़ाबरू इदारे मुताबिक़ उमर मतीन हमले खां अॻु पुलिस एमरजेंसी नंबर ते कॉल करे ॿुधायो त संदसि तालुक़ शिदत पसंद तंज़ीम दौलत इस्लामिया सां हो, जॾहिं त वफ़ाक़ी तहक़ीक़ाती एजेंसी FBI मूजिबि उमर मतीन दौलत इस्लामिया सां वफ़ादारी जो ऐलान कयो हो। वाक़े खां पोइ दौलत इस्लामिया बाबति न्यूज़ एजेंसी उमाक ते तंज़ीम बयान में चयो त हीउ हमलो दौलत इस्लामिया जे हिकु जंगजू कयो हो। अमरीकी तारीख़ में सभ खां वधीक ख़तरनाक फायरिंग ऐं इन वाक़े ते अमरीका समेत ॿियनि मुल्कनि पारां शदीद मज़म्मत कई वई। अमरीका जी सदारती उम्मीदवार हिलरी क्लिंटन फायरिंग सबबि मासूम माण्हुनि जे क़त्ल थियण ते सख़्त मज़म्मत कंदे वाक़े खे दहशतगर्दी करार ॾिनो। डेमोक्रेटिक पार्टी जे सदारती उम्मीदवार बर्नी सैंडर्स जो चवणु हो त समूरा अमरीकन ऑरलैंडो में थियल वाक़े ते तमामु घणा ख़ौफ़ज़दा ऐं ग़मगीन आहिनि, जॾहिं त इन वाक़े ते रिपब्लिकन जे सदारती उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप त अमरीकी सदर खे इन वाक़े खां पोइ फौरन उहिदो छॾणु घुर्जे।
ऐं हिलरी खे सदारती डोड़ खां ॿाहिरि थियणु घुर्जे। आलमी अॻवाननि समेत मज़हबी अॻवाननि पिणु इन वाक़े जी शदीद लफ़्ज़नि में मज़म्मत कई। पॉप फ्रांसिस इन कातलाणे हमले खे दहशतगर्दी करार ॾिनो। अमरीकी सदर बराक ओबामा इन वाक़े खां पोइ हथियारनि जे विकिरे बाबति कानून साज़ी ते ज़ोर ॾिनो। अमरीकी सदर ओरेलैंडो वाक़े खां पोइ हथियारनि जे विकिरे बाबति कानून खे वधीक सख़्त ऐं असराइतो बणाइण जी कोशिशुनि ते ज़ोर भरियो। अमरीकी सदर जो चवणु हो त ओरेलैंडो वाक़े खां पोइ बि जेकॾहिं हथियारनि जी ख़रीदारी ते पाबंदी लाइ कानून साज़ी न कई वई त मुस्तक़बिल में अहिड़े क़िस्म जा वाक़िया थियण जा इम्कान मौजूदु आहिनि। ओरेलैंडो वाक़े में मारिजी वियलनि जे ख़ानदाननि सां ताज़ियत लाइ अमरीकी सदर ओरेलैंडो पहुतो। अमरीकी सदर कांग्रेस ते ज़ोर भरियो तूं हथियारनि जे विकिरे तोड़े ख़रीदण जे हवाले सां कानून साज़ी करे। अमरीकी कांग्रेस में रिपब्लिकन पार्टी खे अक्सरियत हासिल आहे। अमरीकी सदर जो चवणो हो त अमरीकी सियासत जे गठजोड़ दहशतगर्द ऐं दिमाग़ी बीमार माण्हुनि लाइ जदीद हथियारनि जी ख़रीदारी जे कानून खे आसान बणाए छॾियो आहे। अमरीकी सदर जो चवणो हो त हू सेनेट खे दरख़्वास्त कंदो त दहशतगर्दनि सां मुबैना लाॻापा रखंदड़ माण्हुनि खे हथियारनि जे विकिरे खे रोकण जे हक़ में वोट ॾियनि। We know enough to say that this was an act of terror and an act of hate. And as Americans, we are united in grief, in outrage, and in resolve to defend our people. This massacre is therefore a further reminder of how easy it is for someone to get their hands on a weapon that lets them shoot people in a school or in a house of worship or a movie theater or in a nightclub. And we have to decide if that's the kind of country we want to be. And to actively do nothing is a decision as well. ओबामा मुतासिर माण्हुनि जे ख़ानदाननि सां मुलाक़ात कई ऐं वाक़े ते ॾुख जो इज़हार पिणु कयो। ओबामा सां नायब सदर जो बाइडन पिणु ओरेलैंडो पहुतो। वाज़े रहे त रिपब्लिकन जे सदारती उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप इन वाक़े खां पोइ दहशतगर्दी जी फ़हरिस्त में शामिल माण्हुनि खे हथियारनि जी ख़रीदारी ते पाबंदी जो मुतालबो कयो हो। संदसि चवणु हो त हू नेशनल राइफल एसोसिएशन सां मुलाक़ात कंदो ऐं खेनि यकीन ॾियारींदो त दहशतगर्दनि जी निगरानी जी फ़हरिस्त में शामिल माण्हुनि खे हथियार ख़रीदण जी इजाज़त न ॾिनी वञे। अमरीका में हथियारनि जे कंट्रोल बाबति कानून साज़ी ते ऐवान में वेठल मेंबरनि जी राय कुझु मुख़्तलिफ़ ॾिठी वई, जॾहिं त अमरीका जो आइन शहरियुनि खे हथियार रखण जो हक़ फराहम करे थो। बराक ओबामा ओरेलैंडो में फायरिंग सबबि मुतासिरनि जे ख़ानदाननि सां मुलाक़ात कई। उन मौक़े ते अमरीकी सदर जो चवणु हो त ॿाहिरनि मुल्कनि में दहशतगर्दनि ख़िलाफ़ फ़ौजी ऑपरेशन खां पोइ अमरीका में शख़्सी हमलनि खे रोकणु नामुमकिन आहे। शहरनि जी हिफ़ाज़त लाइ वधीक असराइता क़दम खणण जी पिणु ज़रूरत आहे। अमरीकी सदर जो चवणो त समूरी दुनिया जे माण्हुनि मां अमरीका ख़िलाफ़ नफ़रत खे ख़तमु नथो करे सघिजे ऐं न वरी कंहिं शख़्स पारां हमले खे रोके सघिजे थो, पर उन बावजूदि हथियारनि जे कंट्रोल खां सवाइ अहिड़नि हमलनि खे रोकणु नामुमकिन आहे ऐं हथियारनि जे विकिरे तोड़े ख़रीदण जे कानूननि खे वधीक सख़्त करे अमरीकी क़ौम खे महफ़ूज़ बणाए सघिजे थो। दहशतगर्दी जे वधंदड़ वाक़िअनि ते समूरी दुनिया जा मुल्क जिते परेशान आहिनि, उते दहशतगर्दी जे नासूर मां जान आजी करण लाइ समूरी दुनिया जा मुल्क पंहिंजी बजट जो तमामु वॾो हिसो इन नासूर मां जान आजी करण लाइ इस्तेमालु कनि था। गॾोगॾु समूरी दुनिया दहशतगर्दी जे वधंदड़ वाक़िअनि ते जिते ख़ौफ़ज़दा आहे, उते मुल्कनि जो अवाम पंहिंजी हुकूमतुनि खां इहो मुतालबो कंदे नज़र अचे थो त संदनि जान ऐं माल जी हिफ़ाज़त हुकूमत जी असुल बुनियादी ज़िम्मेवारियुनि में शामिल आहे। हूअं त दहशतगर्दी जा वाक़िआ पूरी दुनिया में थींदा रहनि था, पर ख़ासि तौर ते सुधरियल मुल्कनि में दहशतगर्दी जे वाक़िअनि में वाधि थियणु यकीनन हिकु अहम सवाल आहे। दहशतगर्दनि जे नेटवर्क खे तोड़ण, इंटेलिजेंस बुनियादनि ते ॼाण जी मटासटा समेत हर उन अंसर ते पूरी दुनिया जा मुल्क हिकु जामे जटादार मंसूबो जोड़णु चाहिनि था। तंहिं बावजूदि दहशतगर्दनि खे जॾहिं मौक़ो मिले थो त हू आम इंसान जी ज़िंदगी खसण में बिल्कुलु देरि नथा कनि। इन दहशतगर्दी जे सबबनि जी ॻोल्हा लाइ मुख़्तलिफ़ मुल्कनि वटि ख़ासि नेटवर्क मौजूदु आहे, पर हिते इहा ॻाल्हि बि सम्झणु घुर्जे त दहशतगर्दी सिर्फ़ हिकु मख़सूस तबिके या माण्हू जी ताक़त सां नथी थिए, पर दहशतगर्दी जा वाक़िआ कॾहिं ऐं किथे बि थी सघनि था। इन गैर यकीनी वारी सूरतहाल में हुकूमतुनि खे पंहिंजे अवाम लाइ मुस्बत ऐं जटादार हिकमत अमली जोड़ी पवंदी, जंहिंसां इन क़िस्म जे वाक़िअनि खे रोकण में मदद मिली सघे।
नाज़रीन, अमेरिका में दहशतगर्दी जे वाक़े बाबति रिपोर्ट तव्हां ॾिठी। इन वाक़े खां पोइ सदर ओबामा पारां इहा ॻाल्हि बि साम्हूं आई आहे त हू सेनेट खे दरख़्वास्त कंदो त हथियार दहशतगर्दनि सां लाॻापा रखंदड़ माण्हुनि खे हथियार जेको आहे विकिरो करण जी इजाज़त जे हवाले सां बि जेको आहे उनखे वोट न ॾिनो वञे त जीअं ईंदड़ वक़्त में अमेरिका में आम इंसान जी जान बचाइण लाइ हिकु मज़बूत ऐं जटादार कानून साज़ी करण में हुन जी मदद कई वञे। ऐं नाज़रीन, आलमी मौज़ूअनि ते वधीक रिपोर्ट्स बि शामिल कंदासीं, पर हिन मुख़्तसिर ब्रेक खां पोइ। नाज़रीन, प्रोग्राम में तव्हांखे हिकु भेरो ॿीहर भली कार चवंदासीं। ऐं नाज़रीन, हाणे प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं अमरीकी ॻुझे इदारे CIA जे सरबराह पारां दाइश खे आलमी ख़तरो करार ॾिनो वियो आहे। नाज़रीन, CIA जे सरबराह पारां इन ॻाल्हि जो एतराफ़ कयो वियो आहे त दाइश जेको आहे उहो समूरी दुनिया लाइ हिकिड़ो ख़तरो बणिजी उभरी रही आहे ऐं दाइश जा जेके ट्रेन थियल जेके माण्हू आहिनि या जेका दाइश पंहिंजी सरगर्मियुनि खे मुनज़िम करण लाइ मुख़्तलिफ़ मुल्कनि में जेको ग्राउंड तयारु करे रही आहे उन्हनि माण्हुनि लाइ उहो यकीन तौर ते ख़तरनाक आहे। नाज़रीन, अमेरिकी सरबराह जो इहो बि चवणु हुयो त ईंदड़ वक़्त में दाइश जा जेके जंगजू आहिनि उहे मुख़्तलिफ़ मुल्कनि में मुहाजिरनि जी सूरत में जेको आहे उन्हनि सां गॾिजी करे दाख़िल थियनि था ऐं हिन वक़्तु जेका मौजूदा सूरतयाल आहे उनमें दाइश जेका आहे ओलह जे मुल्कनि लाइ तमामु वॾो ख़तरो बणिजी उभरी रही आहे। अमरीकी ॻुझे इदारे CIA जे डायरेक्टर जॉन बर्नेन दाइश खे आलमी ख़तरो करार ॾिनो। जॉन बर्नेन जो चवणो त दाइश जा हज़ारे जंगजू समूरी दुनिया में फैलियल आहिनि ऐं आलमी शिदत पसंद तंज़ीम हाणे समूरी दुनिया लाइ ख़तरो बणिजी चुकी आहे। पर ॿिए ख़ाबिर इदारे मुताबिक़ जॉन बर्नेन अमरीकी सेनेट जी इंटेलिजेंस कमेटी जे मेंबरनि जे रूबरू बयान में चयो त रूस पारां शामी अपोज़िशन ख़िलाफ़ हवाई कार्रवाइनि जे नतीजे में सदर बशारुल असद गुज़िरियल सालनि जी भेट में वधीक मज़बूत पोज़ीशन में आहे। संदसि चवणो मैदान जंग में समूरिन कोशिशुनि जे बावजूद हू दाइश जी दहशतगर्द कार्रवाइनि ऐं शिदत पसंद तंज़ीम जी आलमी पहुच खे घटि करण में नाकाम रहिया आहिनि। शिदत पसंद तंज़ीम हिन महिल ताईं वधीक हमलनि लाइ माण्हुनि खे भर्ती तोड़े उन्हनि जी तरबियत करे रही आहे, जंहिंमें नौजवाननि जो वॾो अंग शामिल आहे। ऑरलैंडो में नाइट क्लब ते हमले जे हवाले सां CIA सरबराह जो चवणो त हमले आवर उमर मतीन जो दाइश या के ॿी आलमी दहशतगर्द तंज़ीम सां सिधी रीत लाॻापन जी का बि शाहिदी न मिली आहे। पर इस्लामिक स्टेट पंहिंजी तंज़ीम खां मुतासिर माण्हुनि ज़रिए हमला कराए रही आहे, जंहिं गुज़िरियल साल कैलिफोर्निया जे शहर सान बर्नार्डिनो में हमलो करायो। तंहिंखां सवाइ दाइश पंहिंजनि माण्हुनि खे पनाहगीरनि जी आड़ में स्मगलिंग जे रूट्स ज़रिए ओलह में मोकिलण जे तरीक़नि खे पंहिंजाए रही आहे, जॾहिं त हिकु अकेलो हमले आवर इंटेलिजेंस इदारनि लाइ तमामु वॾो चैलेंज हूंदो आहे। अमरीकी ॻुझे इदारे जे सरबराह चयो त दाइश मैदान जंग में थींदड़ नुक़साननि खे घटि करण ऐं दौलत बचाइण लाइ पंहिंजूं पॉलिसियूं तब्दील करे रही आहे ऐं शिदत पसंद तंज़ीम शायदि इराक ऐं शाम में पंहिंजे असर वारनि इलाइक़नि जे ॿाहिरि जंगी तिर्ज़ जा वॾा हमला करे। संदसि चवणो त दहशतगर्दी जा ज़रिया महदूद हूंदा आहिनि ऐं दाइश खे पंहिंजनि इलाइक़नि अफ़रादी कुवत ऐं पैसनि जे हवाले सां वॾो नुक़सान थी सघे थो। संदसि चवणो त दाइश जे जंगजुअनि जी तादाद 22,000 मां घटि थी 18,000 थी चुकी आहे। तंहिं बावजूद संदनि जंगजू मुख़्तलिफ़ मुल्कनि में सबनि जी तादाद में मौजूद आहिनि, जॾहिं त अफ़गानिस्तान ऐं पाकिस्तान में बि दाइश जा जंगजू मौजूद आहिनि ऐं नाइजीरिया में इस्लामिक स्टेट जा लॻभॻि 7,000 जंगजू मौजूद आहिनि। अमरीकी ॻुझे इदारे जे सरबराह चयो त दाइश ओलह जे मुल्कनि ते बि हमलो करे सघे थी। दाइश वटि ओलह जंगजुअनि जी वॾी तादाद मौजूद आहे। दाइश ओलह जंगजुअनि खे ओलह जे मुल्कनि में हमलनि लाइ इस्तेमाल करे सघे थी। दाइश जा हमले आवर स्मगलिंग तोड़े कानूनी तरीक़नि सां ओलह जे मुल्कनि में दाख़िल थी सघनि था। ख़ाबिरू इदारे मूजिबि इराक ऐं शाम में दाइश खे वॾो नुक़सान थियो आहे, पर हू हाणे समूरी दुनिया में कॾहिं बि हमले करण जी सलाहियत रखे थी, जॾहिं त अमरीकी हवाई हमलनि में संदनि केतिरनि ई ठिकाणनि खे तबाह कयो वियो आहे। वाज़े रहे त सेनेट कमेटी दहशतगर्दनि जे इंटरनेट ज़रिए दहशतगर्दी जी कार्रवाइनि ते पिणु ख़दशनि जो इज़हार कयो।
नाज़रीन, दाइश जे हवाले सां रिपोर्ट तव्हां ॾिठी। मजमूई तौर ते अगर ॻाल्हि कजे त दाइश जा जेके जंगजू आहिनि उन्हनि जी तादाद में त घटिताई थी आहे, पर इनखे इन शइ सां नथो ॻंढे सघिजे त दाइश जे जंगजुअनि जी अगर तादाद घटिजे थी त उन्हनि जो नज़रियो बि ख़तम थिए थो, छो त दाइश जेको नज़रियो वठी करे हिन वक़्तु हली रही आहे, काफ़ी नौजवान उन मां मुतासिर थियनि पिया ऐं जेके बेरोज़गार नौजवान आहिनि उहे बि दाइश में शमूलियत अख़्तियार कनि था। गॾोगॾु दाइश में औरत जेको आहे औरतुनि जो बि अंग वधे पियो, छो त इन समूरी सूरतहाल में दाइश पारां जेके जंगजू तयार कया पिया वञनि, अमेरिका ख़िलाफ़ जेके नफ़रतूं उन्हनि जे दिलनि में आहिनि उन्हनि खे वधीक मज़बूत करण लाइ हू अहिड़े क़िस्म जो ग्राउंड तयार करे रहिया आहिनि। इन सूरतहाल में नाज़ अमेरिकी सरबराह जो इहो बि चवणु हो त अफ़गानिस्तान ऐं पाकिस्तान में दाइश जा जंगजू वधीक उते मौजूद आहिनि ऐं उते उन्हनि जूं सरगर्मियूं अञा ताईं बहाल आहिनि ऐं उन्हनि खे रोकण लाइ उतां जी हुकूमतुनि खे गॾोगॾु आलमी दुनिया खे दाइश जहिड़नि ॿियनि जेके शिदत पसंद गिरोह आहिनि उन्हनि खे ख़तम करण लाइ जटादार पॉलिसी अख़्तियार करणी पवंदी। ऐं नाज़रीन, हाणे ज़िक्र कंदासीं अमेरिका में सदारती चूंडनि जे हवाले सां ॿिनि उम्मीदवारनि जी नामज़दगी खां पोइ हिन वक़्तु उते कहिड़ियूं सरगर्मियूं जारी आहिनि। नाज़रीन, मजमूई तौर ते रिपब्लिकन पार्टी पारां डोनाल्ड ट्रम्प ऐं डेमोक्रेटिक पार्टी पारां हिलरी क्लिंटन वाज़े तौर ते अक्सरियत हासिल करे वरिती आहे। मुसलसल 5 महीननि जी चूंड मुहिम खां पोइ नेट फाइनली रिपब्लिकन ऐं डेमोक्रेट पार्टी पारां जेके उम्मीदवारनि जी नामज़दगी जो जेको ऐलान साम्हूं अचे पियो, उन खां पोइ यकीनी तौर ते ईंदड़ वक़्त में इहे वाज़े इम्कान आहिनि त इहे ॿई जेके उम्मीदवार आहिनि उहे मध्य मुक़ाबिल थींदा। इन सूरतहाल में इहा ॻाल्हि बि विसारण जोगी नाहे त हिलरी क्लिंटन पंहिंजे पार्टी जे मुखालिफ़ उम्मीदवार बर्नी सैंडर्स खे काफ़ी ॾुखे सख़्त मुक़ाबले खां पोइ हारायो आहे। इन सूरतहाल में बि जॾहिं हिलरी क्लिंटन वाज़े तौर ते अक्सरियत हासिल कई ऐं पार्टी नामज़दगी मिलण खां पोइ हिलरी मुलाक़ात कई आहे बर्नी सैंडर्स सां ऐं उन मुलाक़ात दौरान ॿिन्ही कहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते इतफ़ाक़ कयो आहे, कहिड़ियुनि तरजीह बुनियादनि ते उहे ॻाल्हियूं अॻिते वधाईंदा। इन समूरी सूरतहाल में बर्नी सैंडर्स पारां हिलरी क्लिंटन खे इहा यकीन दहानी कराई वई आहे त ईंदड़ वक़्त में हू मुहिम उन सां गॾु हलाईंदो ऐं इन मुहिम जो मक़सदु सिर्फ़ डोनाल्ड ट्रम्प खे हाराइणु हूंदो। अमेरिका में सदारती चूंडुनि लाइ मज़बूत उम्मीदवार जे चिटनि इम्काननि खां पोइ हाणे ईंदड़ वक़्त में थींदड़ सदारती चूंडुनि लाइ हिलरी ऐं डोनाल्ड आम्हूं साम्हूं आहिनि। डोनाल्ड ऐं हिलरी गुज़िरियल 4 महीननि खां रियासती सतह ते मुक़ाबलनि में पंहिंजे पार्टी जे उम्मीदवारनि खे शिकस्त ॾिनी आहे। हाणे उन्हनि ॿिन्ही उम्मीदवारनि वटि 5 महीना बचा आहिनि, जंहिं दौरान हू हिक ॿिए ख़िलाफ़ चूंड मुहिम हलाईंदा। 8 नवंबर ते थींदड़ क़ौमी चूंड में ॿई उम्मीदवार हिक ॿिए जे साम्हूं थींदा। पर हिते इहा ॻाल्हि बि यादि रखणु घुर्जे त हिलरी पंहिंजी चूंड मुहिम दौरान पंहिंजे पार्टी जे उम्मीदवार बर्नी सैंडर्स खे सख़्त मुक़ाबले खां पोइ हारायो आहे। हिलरी पार्टी नामज़दगी हासिल करण खां पोइ बर्नी सैंडर्स सां मुलाक़ात कई। हिलरी ऐं सैंडर्स जी मुलाक़ात खां पोइ ॿिन्ही जी मुहिम इंतज़ामिया जी तरफ़ां हिक जहिड़नि बयाननि ते ॿधल हूंदी। मुलाक़ात में ॿिन्ही गॾियल तरजीहनि ते ॻाल्हि ॿोल कई। हिलरी अंगारे ते चूंड मुहिम में पंहिंजे मुखालिफ़ उम्मीदवार बर्नी सैंडर्स खे मुल्क जे गादी वारे हंधि वॉशिंगटन में शिकस्त ॾिनी। अंगारे ते थियल चूंड अमेरिका में सदारती उम्मीदवारनि जी नामज़दगी लाइ थियल आख़िरी प्राइमरी चूंड जो मुक़ाबिलो हो, जंहिं खां पोइ ॿिन्ही उम्मीदवारनि हिक ॿिए सां मुलाक़ात कई, जंहिं में मुस्बत ॻाल्हि ॿोल थी। हिलरी डेमोक्रेटिक पार्टी जी उम्मीदवार चूंडिजी चुकी आहे ऐं ईंदड़ महीने में फिलाडेल्फिया में पार्टी कन्वेंशन में बाज़ाब्ता तौर ते नामज़द कई वेंदी। बर्नी सैंडर्स केतिरनि ई महीननि ताईं इन ड्रोड़ में पोयां रहियो, तंहिं बावजूदि मुक़ाबले में सख़्त बीठल नज़र आयो, जंहिं सबबि पार्टी पॉलिसी जे प्लेटफॉर्म में खेसि कुझु असर रुसूख़ हासिल थी चुको आहे। हिलरी ऐं सैंडर्स जी मुलाक़ात खां पोइ ॿिन्ही चूंड मुहिम इंतज़ामिया पारां हिक जहिड़नि बयाननि ते इतफ़ाक़ थियो ऐं मुलाक़ात में गॾियल बयान जारी कंदे संदनि चवणु हो त हाणे गॾियल हिकमत अमली सां अॻिते वधिबो ऐं चूंड मुहिम में हिक जहिड़ी तरजीहनि खे शामिल कयो वेंदो। मसलन उजरत में इज़ाफ़ो, चूंड मुहिम जे माली सहकार जे कानूननि में तरमीमूं ऐं कॉलेज जी तालीम खे क़बूलण जोॻो बणाइण ते ॻाल्हि ॿोल कई वई। ॿिन्ही उम्मीदवारनि डोनाल्ड ट्रम्प पारां क़ौम खे आॾो आयल ख़तरे ते पिणु ॻाल्हि ॿोल कई। I voted for comprehensive immigration reform in 2007. Senator Sanders voted against it at that time. When we saw children coming from these horrendously violent areas of Honduras and neighboring countries, people who are
fleeing drug violence and cartel violence, I thought it was a good idea to allow those children to stay in this country. That was not, as I understand it, the Secretary's position. Today, Senator Sanders said that President Obama failed the presidential leadership test. And this is not the first time that he has criticized President Obama. In the past, he's called him weak. He's called him a disappointment. Madam Secretary, that is a low blow. I have worked for his re-election, his first election, and his re-election. But I think it is really unfair to suggest that I have not been supportive of the president. मुलाकात का अग सैंडर्स जो चवण हो त डेमोक्रेटिक पार्टी के सुपर डेलीगेट्स के खत्म करण घुर्जे। संदस चवण हो त अजीब गाल आहे त उन्हनि सुपर डेलीगेट्स मां केतरनि प्राइमरी चूंडू शुरू थियण खां अॻु ई पोएं साल हेलरी खे वोट ॾियण जो फ़ैसिलो कयो हो। संदस चवणो त जेका शइ थियण घुर्जे ऐं जंहिं लाइ जंग हमेशा खां रही आहे उहा आहे अमेरिका जी तब्दीली। संदस चवणो त इहा जंग हमेशा महिनत करण वारनि माण्हुनि लाइ आहे। ही जंग तरक्की पसंद एजेंडा लाइ आहे जेका ताक़तवर कारपोरेट मफ़ादनि जे बजाय मेहनतकश माण्हुनि जी ज़रूरतुनि खे पूरो करे ऐं इहा जंग फिलाडेल्फिया में पार्टी कन्वेंशन ताईं जारी रखंदासीं। डेमोक्रेटिक कन्वेंशन 25 खां 28 जुलाई ताईं थींदो। रिपब्लिकन पार्टी जो कन्वेंशन 18 खां 21 जुलाई ते थींदो। अमेरिका में थींदड़ सदारती चूंड हलंदड़ साल 8 नवंबर ते थींदी, जंहिंखां पोइ सदर ओबामा सदर जे उहिदे ते वध खां वधि अरसो यानी 8 साल गुज़ारण खां पोइ उहिदो छॾे ॾींदो। नाज़रीन, अमेरिका में सदारती चूंडनि जे हवाले सां गहमा गहमी 8 नवंबर ताईं बरक़रार रहंदी, छो त जेको चूंड जो जेको मरहलो आहे उहो 8 नवंबर ते थींदो। इन खां अॻु में जेका हिन वक़्तु सूरतहाल असां ॾिसी रहिया आहियूं अमेरिका में, उन में मज़बूत उम्मीदवारनि में हेलरी क्लिंटन ऐं डोनाल्ड ट्रंप आहे। जेतोणीकि इहा ॻाल्हि बि यादि रखण जहिड़ी आहे त डोनाल्ड ट्रंप पारां जेके मुख़्तलिफ़ बयान साम्हूं अचनि था उन खां पोइ संदसि जेका हैसियत आहे या जेका उनजी शख़्सियत आहे उहा काफ़ी तकरारी बणिजी चुकी आहे। गॾोगॾु अमेरिका जी इंतिज़ामिया पारां इहा शइ वाज़े कई पई वञे त अगरि मुल्क जो सदर डोनाल्ड ट्रंप जहिड़ो माण्हू थींदो त पोइ अमेरिका खे वधीक ख़तरा लाॻ थी सघंदा। इन सूरतहाल में अमेरिकन अवाम खे सोचे सम्झी करे फ़ैसिलो करणो पवंदो त ईंदड़ वक़्त में सदारती उहिदे जहिड़े जॻह ते कहिड़े उम्मीदवार खे नामज़द करणु चाहिनि था। नाज़रीन, इन खां अॻु पार्टी कन्वेंशन जो इजलास बि जुलाई में थियणो आहे। उन में ॾिसिजे त डोनाल्ड ट्रंप खे पंहिंजी पार्टी पारां नामज़दगी मिले थी या न, छो त इन सूरतहाल में काफ़ी ख़दशा हिन वक़्तु डोनाल्ड ट्रंप लाइ उभरी सघनि था। इन सूरतहाल में ॾिसिजे त ईंदड़ वक़्त में डोनाल्ड ट्रंप पारां जेको आहे पार्टी नामज़दगी हासिल करण में केतिरे क़दुरु जेको आहे उनखे महिनत अञा वधीक करणी पवे थी। पर डेमोक्रेटिक पार्टी पारां हेलरी जेका आहे उहा मज़बूत उम्मीदवार तौर साम्हूं अची चुकी आहे, छो त उनखे सुपर डेलीगेट्स जी हिमायत बि हासिल थी चुकी आहे। ईंदड़ वक़्त में ॾिसिजे त इन ॿिन्ही उम्मीदवारनि मां कहिड़ो उम्मीदवार सदारती उहिदे ते मुक़ररु कयो वञे थो। नाज़रीन, आलमी मौज़ूअनि ते रिपोर्ट संवारी यकीनी तौर ते असांजी कोशिशि हूंदी आहे त मजमूई तौर ते हलंदड़ हफ़्ते में जेके बि आलमी सियासी मुआशी या समाजी जेके तब्दीलियूं अचनि थियूं उनखे इन प्रोग्राम में जेको आहे रिपोर्ट जे ज़रिए शामिल करे तव्हां ताईं उहा मुकमल ॼाण फराहम कयूं। ऐं नाज़रीन, इन ते हिन वक़्त ताईं जे प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। ईंदड़ हफ़्ते नवनि मौज़ूअनि सां गॾु हाज़िर थींदासीं। तेसीं ताईं पंहिंजी मेज़बान साइमा वाह खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।